बड़ा बढ़िया एक ठे धुन बजौले हुआ। कौन हो? वाह, भोरे भोरे का गीत बचाओ तो बेचारा। ये तो के निक लगल है गीत। बार झरले बाड़ू काजर मरले बाड़ू, झरले बाड़ू काजर मरले बाड़ू, पार झरले बाड़ू काजर मरले बाड़ू। सोना भोरइले मूड तू खरले बाड़ू, बार झरले बाड़ू काजर मरले बाड़ू, झरले बाड़ू काजर मरले बाड़ू, पार झरले बाड़ू काजर मरले बाड़ू। सोना भोरइले मूड तू बिगड़ले बाड़ू, रानी पहले से ज्यादा मन आज करता, रानी पहले से ज्यादा मन आज करता। बड़ा खतरा है। दूर चल जात हुआ गुरुजी। हाँ, ये 100 रुपया का पुरस्कार आदरणीय हमारे छोटे भाई, हमारे परम पूजनीय झारखंडे यादव गुरुजी के आप बड़े सुपुत्र हैं ओम प्रकाश यादव जी, आपकी ओर से 100 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत सा पार्टी सहित आशीर्वाद। आप सभी लोगों को हार्दिक शुभकामनाएं। काजर मरले बाड़ू बार चरले बाड़ू, सोना भोरही से मूड तू बिगड़ले बारू, सोना भोरही से मूड तू बिगड़ले बारू, सोना भोरही से मूड तू बिगड़ले बारू। तब वो लड़की कहे राउर दिल हमारा दिलवा में राज करता, राउर दिल हमारा दिलवा में राज करता, राजा पायल उतार दो आवाज करता। बहुत बहुत धुन बड़ा बड़ा तर्ज हो गई गुरुजी, बुझाता थका गल हुआ दिन ही भर के चलत हुआ। एक यही में धुन चलत है, खोसत खोसत प्लेट कमर में दागी भइल बा। अरे वाह वाह, बाहर दागी। तनी बजावा देखी तो दागी लगेले। भुल्लू दागी लगाई ना दे। ये हमें कर डुप्लीकेट आप लोग को सुना दें। वाह वाह वाह। जहियल भोइल बा मौसम में गर्मी, लस लस देह करे भोइल बेशर्मी, जहियल भोइल बा मौसम में गर्मी, लस लस देह करे भोइल बेशर्मी, लस लस देह करे भोइल
जायदा ही न गाओ के आगे ना मन करो था नहीं और बदला तीसर हो जाओ